जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से नया वाला ब्लॉग वीडियो में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो अउ महूँ स्वस्थ मस्त हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज हरे शरद पूर्णिमा, त शरद पूर्णिमा के दिन चलो बनाथन खीर, काबर कि ओ दिन खीर ही बनथे अउ ऊपर में रखे जाथे अउ बोले जाथे कि आज के दिन अमृत गिरथे कथे संगवारी हो, पता नहीं गिरथे कि नहीं गिरे। अउ वैसे तो मैं हर साल बनाथंव, त देखव, दूध ला चलो गरम करथन अउ बनाथन खीर। तो यहाँ पे पूरा तैयारी करके रख चुके हूँ मैं। ये देखो, चावल ला निकाल ले हूँ एकदम बारीक वाला, ये देखो बारीक वाला, यही में अच्छा बनथे, है ना। और यहाँ हल्का से घी डाले हूँ, त एला धोहूँ, ओकर बाद थोड़ा भूंजहूँ, ओकर बाद फिर मैं दूध ला उबाल के चढ़ाहूँ एला। तो चलो संगवारी हो, बनाथन आज टेस्टी वाला खीर। देखो, चलो यहाँ पे गैस ला मैं चालू करथंव अउ ये चावल ला थोड़ा भून लेथंव, है ना। आधा गिलास के ही बनात हंव संगवारी हो, काबर कि आधा गिलास के भी बहुत होथे। तो चलो अब भूंजथन एला थोड़ा, ओकर बाद फिर पानी डाल के एला पका लूहूँ। ओकर बाद फिर मैं दूध डालथंव। सबके अलग-अलग तरीका रहिथे संगवारी हो खीर बनाए के, है ना। अउ ओकर बाद फिर देखो, ये आधा लीटर दूध, एला फिर मैं हर उबालहूँ, फिर बनाहूँ। तो आप मन ना बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, भुंजाए के बाद फिर थोड़ा पानी डाल के एला बना लूहूँ। ओकर बाद फिर मैं ह दूध में पकाथंव, हैं। तो चलो, दूध ला भी डाल लेथन यहाँ पे उबाले बर। अउ संगवारी हो, कोन कोन, वैसे तो सब झन बनात हे, है ना, शरद पूर्णिमा के दिन खीर। मजा भी आथे। अउ आज के दिन के खीर ह वाकई में बहुत ज्यादा टेस्टी लागथे, सच में। तो संगवारी हो, देख सकत हो मोर यहाँ पे जो चावल ला भूंज के डाले रहे हंव, ओहर पक चुके हे और अब दूध ला डालना हे। दूध ह उबलही, ओकर बाद फिर डाल के एला फिर से पकाना हे। फिर डालना हे शक्कर और डालहूँ मैं ह काजू, किशमिश और खसखस, खोबरा, ये सब डाल के मैं ह बनाहूँ और फिर फ्लेवर के लिए इलायची। तो संगवारी हो, मोर तो शरद पूर्णिमा के खीर बन के हो जाही रेडी। खीर रखना हे ऊपर में चांद के नीचे। तो ऐसे बोले जाथे ना, शरद पूर्णिमा के दिन अमृत बरसथे, इसे करके। और पूर्णिमा हरे तो आज के दिन तो चांद भी एकदम खूबसूरत दिखथे। चलो बनेगा। तो अब दूध ला डाल के मैं पकात हूँ। तो खीर फाइनली बन के हो गे मोर रेडी, देख सकत हो आप मन हा। अउ इलायची भी डल चुके हे, खसखस डल गे हे, खोबरा भी डाले हंव और यहाँ पे डलत हे काजू अउ बादाम, ड्राई फ्रूट्स। किशमिश ला मन पसंद नहीं करे लइका मन हा, त नहीं डालत हूँ। भले इसी खाही, लेकिन एमे डले वाला पसंद नहीं करे। तो चलो, बन के हो गे रेडी। अउ संगवारी हो, इधर थोड़ी देर बाद छत में रखेंगे और ले जाहूँ तब वीडियो आप मन ला दिखाऊँ। तो संगवारी हो, सिलाई चलत पूरा फैले हे, वो भी सिलना हे मोला। चलो सिलबो, काबर कि त्योहार मात्र 10-12 दिन ही बाचे, अब पूरा कंप्लीट करके देना हे। देख सकत हो पूरा फैले हुए हे, अउ सब ला सिले ल तो पड़ही, ले होता है ना। चलो सिलथन ब्लाउज। तो संगवारी हो, चलो ले जाथन खीर जो बन चुके हे, खीर को दिखा। चलो ले जाथन खीर ला ऊपर में रखे बर। तो चंदा मामा भी निकल चुके हे और रखो ऊपर में। चलो। तो चलो संगवारी हो, रख के आथन ऊपर में खीर ला। चलो। ये कैसे हवो दादा? सुनो संगवारी हो, शरद पूर्णिमा के बधाई हो। मोला नहीं आय बोला। मोला नहीं आय भैया। त संगवारी हो, मैं ह तो रख डरे हंव, अउ ए हर बाचे रिहिस लास्ट ना? अब्बड़ टेस्टी वाला खीर बनाए हे, हाँ। त काली सबको खाना, तो बड़े दिन भर खाए। कते बड़का खीर बनाए? अउ सबो झन ला शरद पूर्णिमा बहुत बहुत बधाई, सब कोई के तरफ से, ना? हाव। हाव, कहा देखे मन बोला नहीं, हाव। तो संगवारी हो, देखो ना, कल के शरद पूर्णिमा के दिन खीर बनाए रहे अउ रात भर रखाए रहिसे, अउ देख सकत हो खीर ला। चलो देखा थोड़ा थोड़ा प्रसाद। चलो ये वाला ब्लॉग ला आज के यहीं पे एंड करता हूँ, और वो नेक्स्ट ब्लॉग में वीडियो कैसे लगी, भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लो, और शरद पूर्णिमा को फिर से एक बार बहुत बहुत बधाई, शुभकामनाएं। जय भारत।